बेटा? हाँ माँ। ठीक सै। आज इस घर में आए थे, आज ये बहू आ गई, बढ़िया हो गया। आ जाओ, आ जाओ बेटा। चलो भाभी। एक बात बताओ आप, ड्रेस बदलवाने की क्या जरूरत थी? जिस सूट में घर तै आई थी, उसे में आ जांदी। रोज रोज नू थोड़ी आवांगे आपां। तू बहू है इस घर की, वो सारा काम ना देखी जांदी। उस टाइम तो रंग चाव होए कोनी पूरे, वा कमी पूरी कर दी। के बात, सही कोनी लाग्या तन्नै? ना ना, इसी कोई बात कोनी, मैं तो बस पूछूं थी। टेंशन ना ले, ठीक है। सोचा तो बहुत कुछ था, पर बस उस टाइम किस्मत खराब थी भाई, कोनी बनी बात। सही कहो आप, कित अपना रिश्ता टूट्या था, कित पंचायत हुई थी, अर फेर तो एक हो गए। अर सही कही है किसे ने, कर्मा लौट के आया करे, अर लौट के आ गया, तो इस मौका का आपां ने फायदा उठाना चाहिए। ये कर्मा आली अर फायदा आली बात करता है कि यार, ये तो जोड़ी संजोग की बात है भाई। टाल होगी थी यार, फिर भी ब्याह हो गया देख अपना। हाँ, तो वही तो मैं कहूँ हूँ, इंसान ने कदे भी नू नहीं सोचना चाहिए, अगर मेरे साथ गलत हो गया तो सही नहीं होगा, और अगर किसी ने गलत करया है तो उसके साथ गलत ही होगा। हाँ, या बात तो है, कर्म तो लौट के आवां है, जिसा करांगे उसा भरना पड़ेगा। तो जब भी तो या बात कहूँ थी मैं, कर्मा लौट के आया करे। बाकी टेंशन ना ले तू, ये भी तो बढ़िया प्रोग्राम करांगे, बढ़िया रंग चाव तै, सारा सिस्टम पूरा करांगे जो आधा रह गया था। ठीक है। ठीक है, मैं तेरे खातर खाना खुना लगवा दूँ, कह दूँ माँ ने। ठीक है। सृष्टि। भगवान ने चोखी टेक रख दी, नहीं तो सिर पर पाप हो जा रही हो। तो इसमें अपना के कसूर था? इसके घर आले कुणबा आले गलत थे। ये तो होंदी है सदा ही। के करण लाग रहे हो? बैठे थे बेटा। मैं न्यू कहूँ थी। हाँ बेटा, के कहती, बोल। किमे ना माँ, वो मेरी सासू के कई फोन आ लिए, मन्ने 15 दिन हो गया आई ने, और बुलावै थी घर ने। कोई बात कोनी बेटी, दो चार दिन और रुक जा। बाबू, दो चार दिन किस तरह रुक जाऊं? थाम भी तो देखो इस चीज ने, मन्ने भी तो घर संभालना है जाके। वा बात तो ठीक सै बेटी, फिर इस मामले में कई दिन खराब हो गए। अरे बेटी, तेरी भाभी तो आज आई सै, हाण नाण प्यारा हो है, इसका भी जी लाग जाएगा, दो चार दिन और रुक जा। ए माँ, रुकण ने तो मैं भी एक दिन और रुक जाऊं, मेरा तो मन है रुकण का, पर अगले ने कौन समझावे? अरे माँ, थमने तो बेरा है किसा परिवार है वो। बेरा है बेटी, खूब बढ़िया परिवार है। और मैं सारे तै बात कर लूंगा, तेरी सासू ते भी, बटेऊ ते भी। कर लूंगा नहीं बाबू, इब्बे कर ले, ले मैं मिला के दूं फोन। ले बाबू। हाँ, राम राम जी। बस ठीक ठाक जी। कहूँ धंधर तै मैं लाग जाएंगे, पर तू ना माना थी। ये देख ले। देखियो, घणे लागे टमाटर ते, और भी सब्जी बो देते। जब तो मानी कोन तू, मैं तो कहूँ धर देता है। मैंने सोची कदे ना होवे। कदे किमे करा तो कोन तने? खेत में गई कदे? खेत में तो ना गई, घर के करते ना खेती। ये लाल लाल टमाटर तोड़ ले और ले चाल घरां। ठीक सै। अर मधु तै बात हुई थी के? हाँ, हुई थी बात तो। राजी खुशी? हाँ, इब तो दाऊ राजी खुशी है। यो तो सारा भला तेरा हो गया। तने मेरे तै कह दी और पंचायत लेके चले गए, तो बातचीत होगी ना, तो कड़ै भेद आवे। और इन्ने गलत कर दिया अपना गेल है। और बेचारी मधु भुगत री, गलती किसी और ने करी। हाँ, तो बस मेरे दिमाग ने भी नू कही के गलत होया है, ज्यां तो मन्ने आप तै कह दी थी कि कार्रवाई होनी चाहिए। पर कह्या करे ना, जो सही हो उसका भगवान साथ दिया करे, और जो किसी के साथ गलत ना करता तो भगवान क्यूकर गलत करेगा? सही बात है। तू अपने घर जाने की कहो थी मेरे ते? मैं तो कहने लाग रही हूँ, छोड़ आओ आज। आज? और के, तैयारी कर लूंगी मैं इब्बे। एक बार माँ तै बूझ लूंगा, जब वा कह दे तो आज छोड़ आऊंगा, और नाटै है तो फिर चली जाइए। देख लो, कई दिन हो गए, मेरा भी जी सा उछट रहा है। कई दिन तो हो गए, पर तन्ने बेरा ना, माँ तै बूझना जरूरी है, घर में वाए तो है। ठीक सै, आप माँ तै बूझ लियो पहला। चल, तू तोड़ दे टमाटर, इतने छाया बैठे हुए हैं। ठीक सै। क्या बनाने लगी? चाय बनाऊं, पियोगे? ना, मैं तो पिया ना करूँ चा। बताई कोनी माँ ने तेरे तै? ना, तो कॉफी बनाऊं? ना ना, दूध लस्सी बस। दही दही खा ली, वहाँ चा चू का कोई रोल ना। के बात, बखत ते करण लागी काम, पाँच चार दिन तो रेस्ट कर लिया। रेस्ट के करना? और काम तो करना ही पड़ेगा, इब नहीं तो पाँच चार दिन पाछे, तो इब क्यां तै ना? फिर भी नई नई आई है, दो चार दिन तो रेस्ट ले ले, पाछे तो करना है पूरी जिंदगी। रेस्ट की किमे जरूरत कोना, मेरे घरां भी तो करया करती, आड़े करूँ कोई सा न्यारा काम थोड़ी है। तो वाए कहूँ, घरां तो करया करती, तो रेस्ट मिला इस बहाने, एक दो दिन ले लिया। दो दिन रेस्ट करे पीछे के हो जाएगा, नू बताओ मने। कोई ना, इब तो के समझाऊं। मैं थोड़ी रुक्के मारूं, आड़े रसोई में बड़ रही। बतला रहा थोड़ी बहुत देर, फिर जाऊंगा बाहर ना मैं। बोलो, के बात करनी है? ये बड़ा रसोई में होगा तो के बात करनी है? के हो रहा है? अच्छा, सही है, चलो कोई बात नहीं। किस खातर बनाओ चा? माँ खातर बनाऊँ थी। चलो ठीक सै, मैं नू कहूँ था, मेरा ध्यान सी राखी सी ना राखी, लेकिन माँ बाप का ध्यान राखी था। ठीक सै। चिंता ना करो आप, कोई भी शिकायत ना मिले मेरी तरफ से। अर नू है उनने भाई, मेरे खातर बतेरा करे बेचारा ने। ये उनका बुढ़ापा नू है, बना अपना फर्ज, सेवा करा दूँ। नहीं। भड़क ना ले आप, क्या है? वा कड़ै है सृष्टि? वा बेरा ना कोई सी सहेली धोरै जा रही थी, नू कह थी। उसने काम में लगा लिया कर, नहीं वा नू ही हांडे जाके सहेलियां गेल्यां। सासरे में तो बेचारी काम करे ही ना है, दो चार दिन खातर आ रही है, हांड फिर लेगी। चलो, वो तेरी बड़ाई है। किमे लेना सामान? ना, किमे ना लेके आणा। देख ले, वो रसोई में किमे खत्म हो रहा हो। कोई ना, मैं फोन कर दूंगी, आप जाओ के? हाँ। हाँ, तो मैं बता दूंगी, किमे खत्म हो रहा हो तो। खाना खातर किमे? पिज्जा। पिज्जा भी खाने की चीज है कोई? क्यों, फिर पूछो क्यां तै थे? और किमे बता दे खाना हो, और थोड़ी चीज है ये। कई दिन हो गए मैंने खाई, ज्यां तै कहूँ थी। अच्छी चीज है पिज्जा? अच्छी कोनी, पर टेस्टी तो लगे है। कोई बर्फी, कोई लाडू, और किमे, पिज्जा। ले आइयो फिर अपनी मर्जी तै। बर्गर, ये खाने की चीज। बता दी हमने तेरे तै, तड़के आ लिए घर ने। किसी बात करण लाग रहे हो थम, पागल हो के? और बाबू का फोन थारे धोरे तो आया था, मना कर देते। तो तन्ने मिला के उसती दे दिया, के नाटू उसने मैं? एक तो तमीज ले लो बोलण की, सुसरा है वो थारा, न्यू बोलोगे के? हाँ, तो मैं भी यही समझाना चाहूँ तन्ने। मेरे माँ बाप समान सैं मैं, उनके आगे क्यूकर नाट जाऊँ? सोचनी तो तन्ने चाहिए। अर घर का काम कौन करेगा? के बात, किसे की सुन भी लिया करो, जद के लाग रे एकले बोलण। मैं न्यू कहूँ अक आपने उनके आगे मैं बेहूदी करनी जरूरी थी के? तो के बात है, मैं ही हो जाऊँ के सारी जगह बेहूदा? तन्ने खुद ने नू सोचनी चाहिए, अक मेरी माँ बीमार सै अर कितनी बूढ़ी हो रही सै, तो क्यूकर चालै घर का काम? मैं यही सोच के कहूँ थी बाबू तै कि मैं चली जाऊँ हूँ, पर भाभी काल ए तो आई थी, मैं नू सोची अक रुक के चली जाऊंगी। हाँ, बस अपने धोरे तो बात बनाए जाया करे, और कोई काम कोन्या तन्ने। तो फिर तेरी भाभी की तो देख ली। बोलो इब, थमे बोलो, मैं सुन लूंगी। बोल रखी है मन्ने तेरे तै, या तो तड़के पहली बस तै आ जाइए, और ना तो फिर सोच ले। के सोच लूं? धमकी दो के? धमकी ना देता, ओड़े रह लिए फिर, ओड़े बसा लिया अपना। ठीक सै, रह लूंगी, और दोबारा ना मेरे धोरे फोन मत कर दिए। सृष्टि, के बात होगी? किसके गैल लाग रही फोन पे? भाभी, के बात हो थी? परवीन का फोन था। के कहूँ थे? भाभी, जद बाबू तै बात हुई तो बोल्या, बाबू रुक जाएगी, कोई बात कोनी सी। अर मेरे गेल लड़न लाग रहा है। अर नू बोल्या के तो काल आ जी, ना अपने घरे रह जी। या कौन सी बात हुई? अगर उन्हें बुलानी ही थी तो बाबू आगे झूठी आवण की के जरूरत थी? हम ना जानते भाभी, इसका यो ही नेचर है, माँ बाबू आगे किमे अर मेरे आगे किमे। और गाली किस तरह दे सको, उसकी इतनी हिम्मत कड़े तै होगी? इतनी हिम्मत हो रही है भाभी, देख। मैं किमे कर भी ना सकती। क्यों ना कर सकती? तन्ने सहन करण की के जरूरत है? अगर वो जुल्म करेगा तो तू आवाज उठा उसके खिलाफ, दे जवाब उसने बराबर में, बेरा पटे। भाभी, क्यां की आवाज उठाऊं? या कोई बात थी के? इंसान ने सिचुएशन समझनी भी चाहिए, या होनी चाहिए अक ले भाई, नई भाभी आई है तेरी, तू कोई दिन धोरे रह, इसका जी लाग जाएगा और फिर आ जाइए। हाँ, तो सारी हाण छोरी ए क्यों समझे? मैं तेरे तै यही बात तो समझाना चाहूँ। पलट के जवाब दे दे, और कोई जरूरत ना है किमे भी बर्दाश्त करण की। आज तो भाभी मन्ने दे दिया जवाब पलट के, देखी जागी अब के होगा। के होगा? तेरे घरां बैठी है तू, बाहर थोड़ी पड़ी है। किसे ने गर्ज होगी तो आप आके ले जाएगा। आजा, भड़क ना ले इतनी। देख, न्यू नहीं, बाबू। थोड़ी सिमट लिया कर। के है? नाटगी वा आण तै। नाटगी आण तै? कौन है? थारी बोड़िया। अरे उन्हें बेरा नहीं है के? अरे बुढ़ी तो बीमार पड़ी है, खटोली में के नहीं उठती। तो के करूं मैं? मन्ने तो फोन करया था और साफ साफ नाटगी और उल्टी सुल्टी बोली वो न्यारी। तो मैं कोन्या हूँ, साफ टाल सै मेरी तो। तू न्यो करे, तैयार होके जा। के कहना चाहे? लेण जा, देख आ तू। ना, के कहना चाहे है? उड़े जाके अपनी जात तरवा लूं के मैं? जब वा फोन पर नाटगी। अरे फोन की न्यारी बात होया करे। जाएगा, उनके माँ बाप तै बात करेगा, वे अपने आप भेजेंगे। मेरे बस की कोन्या अपनी बेइज्जती करवानी, ठीक सै? जब अगली साफ नाटगी कि मैं कोन्या हूँ, तेरे तै जो हो वो कर ले। क्योंकि तेरी माँ तो सारी जिंदगी खाट में तै कोन उठे, मैं अपने पीहर कोन्या हूँ के? तो ठीक है, मैं जाऊँ, मैं ले आऊँ। बाबू, तन्ने मेरी कसम सै, ठीक सै, जब उसका दा भी ठा दिया है तै, उसकै लाग लेण दे अक्कल थोड़ी सी। अरे अक्कल म्हारै लाग लेगी या, बुढ़ापे में सेवा हो जाए। मैं कर लूंगा सेवा। अरे इब तो बाबू उसने देख के छोड़ूंगा। जै यार उसने पाँ भी धर दिया है ना, तो उसके पंजा ने कुतर दूंगा। बावळा ना बण्या करें, कामिल तरियां ढूंढ बसा ले अपणा। मुश्किलां ब्याह करया था, न्यू मत सोचिए दोबारा ब्याह हो जाएगा। तो मन्नै इसी लुगाई आओगी ना, तो फिर दोबारा ब्याह की जरूरत भी कोन्या। ठीक है, जो कहे में ना चालती हो। उसने तो बस अपनी भाभी, अपना भाई, अपने माँ बाप दिखे सैं, अड़ै घर कोनी दिखदा। कै दिन हो गए मेरी माँ नै बीमार पड़ी नै, उसने न्यू कोनी दिखदी के ले मैं अपने आप चालूं। तू दिखा नै, तू शिक्षा दे उन्नै। हाँ, के शिक्षा दूं? बालक सै वा, आंगली पकड़ के ले आऊं उसकी? हाँ, नए घर में ढालना आदमियां का काम हो है। इसी वा नई नवेली कोन्या, अक उसने क्याहें का ज्ञान ए कोन्या। भाई, गाम में इज्जत है म्हारी, इज्जत नै मत खिंडावै। अगर तू नहीं बात करता, तू नहीं जांदा, तो मैं उसके माँ बाप तै बात करूंगा, अर ना तो मैं जाऊंगा। मतलब कि मानना कोन्या बाबू। चल ठीक सै, जे इतनी एक है ना, तो देख लूंगा, मैं कर लूंगा उसकै धोरै फोन, कह दूंगा आ जाएगी। अरे एक तू है लेण देण नै, मुश्किलां ब्याह होए थे, वा बहू है, सेवा कर देगी। तो कहण लाग यार बाबू, कर लूंगा मैं फोन उसके धोरै, कह दूंगा उसने, आ जाएगी। हाँ भाई, ठीक सै बेटा, चल्या जाइए। ठीक सै। बात कर लिए भैया, ऐसा हम और के तेरे तो। कुलदीप, तेरा ना के डाकू बड़ा है नीचे, दिन में भी गेट बंद रख। इस फोन कै के आग लगा रखी है? क्यां की आग लगा रखी है? के करण आया उरै? तो करण के आऊं था, लेण आया हूं तन्नै। ये फोन नै भी ठा सकै है। तन्ने तो कही थी, अक काल आओ तो ठीक सै, ना इस घर में पैर ना टेक दिए। गली पे खड़ी खड़ी ना गंदालै, भीतर नै हो ले। भीतर कौन जा है? घर जा अपने, कोई जरूरत कोनी आड़ै आण की। मैंने कही इतनी ना बोल रहा है, ठीक सै? मेरे तै सिखाण की जरूरत ना है। जिसी फोन पर गाली दी थी ना, मैं ना जाती। तो मन्ने कौन सी गाल दे दी तेरे तै? मन्ने तेरे तै न्यू कही थी ना, आओ तो अपना ओड़े बसा लिए। फिर उल्टा बोलना जरूरी था के? तो तू बोले जाके उल्टी। तो मेरे माँ बाप कै तो तू सूधा बण जा और मेरे सर पर चढ़ जा, यो ही काम है के? मैं तो किते ना तेरे सर पर चढ़्या, अब इसा सर कोनी तेरा, परस का चौतरा हो गया। कह दी ना तेरे तै, मैं ना जांदी, जा अपने घरां। न्यू क्यूकर ना जा, मैं करूंगा माँ बाबू तै बात। गलती तो मेरी है, देख दिए गेट बंद कर देना चाहिए था। कित जाण लाग रहा है, माँ बाबू तै के बात करेगा? और जाना तो मन्ने होगा तेरी गैल। के बात होगी? बात क्या होती? नंबर भी ब्लैक लिस्ट में गेर रखा, फोन नै कोनी ठावै। क्यों सृष्टि? तो भाई, बुलाणी थी ना तो आराम तै बुला लेंदा, माँ तै गाली देण की क्या जरूरत थी इसने? तू झूठ बोलण लाग रही है, दिमाग चल रहा है के? मैं झूठ ना बोलदी, भाभी मधु भी उड़े थी। हाँ, भाभी मधु भी उड़े थी। कौन बर सी गाल दे दी जी मन्ने? दी जी गाली, मन्ने सुनी अपने कानां तै, और क्या झूठ बोले सै? अर भाई इसने बोलण का भी ना बेरा, अपने बड़े तै किस तरह बोल्या करे। माँ बाबू ने तू तड़ा करके बात करे था। और क्या मैं भी झूठ बोलनी रह रही है के? मैं और दिखा दे। या तो गलत बात है जी। अगर किमे बात थी म्हारे तै बतानी थी, गाली देने का फर्ज नहीं बनता आपका। अरे मन्ने कोन्या दी गाल, तम अपनी बाहण बाहण की सुणन लाग रहे, मेरी भी सुण ल्यो। तम भी ऊंचा ऊंचा बोलण लाग रहे, पाछे तो के बेरा के के कहंदे होंगे इसने। तो झूठे पल में लाओगे तो कौन बैठेगा चुप? हम सारे झूठे हो गए। अरे चलो इसने झूठ बोल दी, ये भी झूठ बोल लगे। भाई, एक यो सच्चा धरती पर, सारे झूठे हैं। ना, ना, तम हो सारे हरिश्चंद्र, अर मैं तो झूठ बोलूं हूँ। अर फिर मैंने गलत कह भी के दिया? अरे मेरी तो माँ बीमार पड़ी सै खाट में, उठण की हिम्मत भी कोन्या। तो तन्ने मना करना था तो बाबू के मुंह पे मना करता। तो के करूं, इज्जत करूं सूं इनकी, इन तै नाट जाऊं मैं। या बहुत इज्जत हुई। वो बात तो बेटा ठीक सै, तन्ने माँ की गाल क्यों बकी? मन्ने कोन्या बकी जी, क्यों मेरे सर पे चढ़ रहे हो सारे? तेरी छोरी झूठ बोले सै के या? ना, ना, या क्यां नै झूठ बोले थी, झूठ तो मैं ही बोलूं हूँ। देख ले भाभी, कितना सूधा बनन लाग रहा है। अर फिर गाल खाण के काम करेगी ना जी, तो गाल दी भी जाएंगी। गाल खाण के काम ना करे भाई, अगर या ही गाली मैं इसकी माँ ने दूं तो यो ना चिंगरे के। के बात है, घणी जबान लाग रही है। देख ले इब। एक बात बताऊं मन्ने, किमे बात थी तो म्हारे तै बतांदे आप, इस तै के माथा मारो थे? तो माथा मारण मेरी लुगाई कोन्या के, फोन कोन करूँ के इसके धोरै? फोन करो, फिर गाली गलौच का के मतलब है कि उजाड़ दिया थारा? मैंने को कुलदीप, मन्ने गाल नहीं दी है, बेफालतू की बात ना करो इब। के बात है? ठीक सै। ये कहण ला रही, मधु भी कह है। हाँ, इसने तो घणी ए सुन लिया, थी ए कोन धोरै। अच्छा, मतलब तैं एकला सच्चा हो गया, सारे झूठे हो गए। ना, ना, ठीक सै। न्यू बता दे, खंदानी है कि ना खंदानी है या? भाई, मैं ना जांदी। सुन ले। तू जाके करे भी के गी? थारे लक्षण तो कोनी ले जाण के। लक्षण इसके कोन्या घर बसाण के। देख कितना बोलण लाग रहा है। अर बेटा गाल देण नै तेरी माँ में अर मेरे में किमे फर्क तो सै कोनी। दे ले कितनी गाल देगा, बेटी ब्याह रखी हमने। मैंने कहूँ रहने दो जी, मन्ने मत ना मजबूर करो। नहीं, पार तो उड़े तै पड़ेगी बेबे तेरी, ठीक सै। तो भाई पार पड़ेगी तो गाली दवाई जाऊं के थमने? मन्ने कितने इनका फरसे मारे, ठीक सै। क्या आगा नु ले। आगे तो ना करियो जी गाली गलौच, ठीक सै। ये तो कर दिया, कोई बात ना, जो भी किमे हो लिया, आगे ना करियो इसी गलती। एक तो ये बार बार आंगली मत ना दिखावे, ठीक सै। हाँ। खंदानी है तो खंदा दे, ना खंदानी है तो बेशक राख ले। भाई भी तरीका देख ले इसका बोलण का। डट जाए पर। हलीमी का फायदा ना ठा परवीन, ठीक है? हलीमी का फायदा तो तम ठा रहे हो। बताण लाग रहा हूँ मैं, यो नाता इसा हो गया ना, मार मार भूत बना दूंगा रे। अच्छा, मेरा तो हाथ है कोनी। हाथ ना, हाथ न्यू सोचता हो। जमा हो जावां। बताओ ना, अपने पे के बोझ हो रही है, कोई भेजने की जरूरत ना है। आ जाए। ना, ना, दोबारा परथिल्ले कर दियो इसके, क्या ना खंदाओ। मैं न्यू बोलण की लायक ले ले परवीन। रिश्तेदार है, थोड़ा कान कायदे तै रह ले, ना दिक्कत हो जाएगी। इतनी को लंबी चौड़ी बात हो गई थी, तुम्हारा जान के बताओ यार, हमका डर किमे किमे सोल्यूशन उस बात का। के बात जी, इब छोटी छोटी बात भी थारे आगे बताऊं के? मेरी लुगाई सै, आण ना आण की तो इसतै बूझूंगा। लुगाई सै, यो कौन सा शब्द होया? भाई इसका खड़ा, बाप इसका खड़ा, माँ इसकी, मेरी लुगाई सै। तो के बात है, शर्म इसने कोनी आंदी? अक के के बोला है? तो मुंह देख तक किस घर में ब्याह रखा है। बस बोल रखा है, पर आखिरी जवाब यो दे दो, खंदाणी है कि ना खंदाणी है? इस तरीके तै तो कोनी खंदावां। तो ना खंदावे ना, तो दूसरी जगह ब्याह लिए, लेके मैं भी कोन जा। जानू, फालतू ना बात करे, ठीक है? अरे मैं क्यों फालतू बात करूंगा? फालतू बात तो तुम कर रहे हो सारे मिलके। अरे हो, बोलण का ना बेरा, दूसरी जगह ब्याह दी। ना बेरा। तैं कर ले ब्याह, कोई ब्याह हो गए? हाँ, तो मैं तो करा लूंगा। करा लेगा। ठीक है। भेज दो ना आप इसने। भेज दो नहीं, आप चला जाऊंगा। चल। तो सोच धक्के खा के जाएगा। चला जा तो फिर। ले जा। जा। ठीक सै, देख लो, कै एक दिन रखोगे इसने। आ देख लिए जा। है जड़ तै, टिकिए ना बावड़ के। इब न्यू बेरा ना कौन सा ने के कही सै, वो इसकी गलती बताओ या उसकी गलती बताओ है। जिस ढंग तै बोल रहे नहीं बटेऊ, गलती तो इससे की लागे सै। गलती मन्ने कोन लागदा बटेऊ घर बसाओगा के। बेरा कोनी, आज तोरे ढाल हो रहा था, पहले देख्या कोनी कदे इसा। हाँ तो देख ले बेटा, तेरा आगे के बात सै। अर छोरी में किमे कमी होंदी ना, तो छोरी तेरा बाबू न्यू कोन कहवै, बटेऊ नै पूछ ले बाबू, रह जाएंगी। माँ, एक बार सृष्टि तै बात कर लिए, यदि आपां बटेऊ की कमी काढदे रह जावां और बात किमे और पाओ है। ठीक है बेटा, मैं कर लूंगी बात। हाँ, कर लिए माँ। ठीक कोनी, खामखा निकाल ना कोई, मेरा पटन नहीं है बात में। भाभी, आज मैंने ना जाके कोई गलत फैसला तो ना ले लिया है? बावली, तू किसी बात करण लाग रही है? तू एक बात बता, जिस रिश्ता में प्यार, इज्जत कुछ भी ना हो, उसमें रह का फायदा के है? उसने तेरे ते गाली गलौज करी, रह का फायदा? तेरे ते बदतमीजी ते बात करी, घर क्यां की इंसल्ट करी, फिर उड़ै जाके फायदा भी के है, नू बता। भाभी, फायदा तो के है, कदे वो मुड़ के आवे ना और केस कर दे, फिर कित जाऊंगी मैं? एक बात बता, तू के एकली है? पूरा परिवार तेरी गेल खड़्या है, समझ गई? और तने कति सही फैसला लिया है। ईब जाके उसका अक्कल आ जाएगी, ईब समझ में आ जाएगी उसने, अक उसने कितनी बड़ी गलती कर रखी है। और जे उसका समझ ना आई फिर? क्यों समझ में नहीं आओगी? भले भले का समझ में आई है, वो किस खेत की मूली है। भाभी, वो इतना ही गुस्सा में गया है और उसका दिमाग किसा ए है। किमे ना है, इसे इसे दिमाग बतेरे देखे है मन्ने, ठीक सै। और जब तक उसने उसकी गलती का एहसास नहीं होगा ना, वो तन्ने कदे भी खुश नहीं रख पाओगा। ब्याह क्या खातर करया जाया करे? अक दो आदमी मिलकर आपस में खुश रहवें, नू थोड़ी है एक घुट घुट का जी जा, दूसरा उस पर जुल्म करी जा। बात तो थम भी सही कहो भाभी। और के, भड़क ना ले, मैं भी तेरी गेल सूं, तेरा भाई तेरी गेल रहे, माँ बाबू तेरी गेल रहे, फिर चिंता किस बात की कर रही है बावली? बात तो सही भाभी, थम मेरे हर फैसला मेरे गैल खड़े हो सारे, लेकिन मेरी टेंशन तो या है कि किते मेरा घर ना टूट जा। कित्ते घर कोन टूटे, नुए घर टूट्या करे के? ठीक सै भाभी। जमाने बीत जाया करें, और फिर वाहे बात सै, आज छोटी मोटी लड़ाई हुई है, काल ना बड्डी भी हो सके है, अगर आज इससे पर रोक नहीं लगाई तो। तेरी भलाई खातर यो फैसला लिया गया है। ठीक है भाभी, ये सलाह तो थमने बढ़िया दे दी, सुधर जाएगा ये भी हो। और बड़ी अक्कल लागेगी, ये बाप बेरा लाग जाएगा उसने। ठीक सै, और बताओ। जब तेरे तै दूर रहेगा ना, जब एहसास होगा उसने, अक वो तेरे तै कितना प्यार करे है। बावली। या बात और मैं तन्ने कहूँ, इसे इसे आदमी ने मन तो लागदा कोनी, बेबे सुधरया करे। वो इब्बे इतनी अकड़ में बोला था, इतना तू तड़ाके तै बात करे था, तेरी तो इज्जत कोनी करा था जमा ए। ना भाभी, न्यू तो उस दिन फोन करा था ने, न्यू बोल्या, "आ ना जाइए, कल नहीं आ जाए तो उसके बाद", लेकिन आपे आ लिया लेण। तो थारे हिसाब ते लाग जाएगी इसका अक्कल। ना लागेगी तो और तरीके हैं लगवाने के, भड़क क्या ले रही तू? ना, कोन लेंदी, थारे होंदे मन्ने क्या की भड़क है? हाँ, और मैं तो तेरे ते एक बात कहूँ बेबे, जब तक ये दाऊं डाल समझ नहीं जाना है, इतना जान का नाम ना लिए, आड़े बैठी रहिए, तू बाहर कोनी बैठी, तेरा घर सही हो अपना, तेरा जितने दिन जी करो उतने दिन रह। भाभी, मन्ने कोई कितनी ही कहियो, जब तक थम न्यू नहीं कह दोगे ना, सृष्टि जा इब चली जा, मैं ना जाती। हाँ, बस तो भड़क ना ले क्या इस चीज की भी। थारे वर्गी भाभी आए पाछे मन्ने भड़क लेने की जरूरत ही ना है। और के, एक के लाडो कोडो नणद सै, वाए दुखी हो जाएगी तो फिर म्हारा जीना ही के सै। बात तो सही है। हाँ। प्यार इतना करो था मेरे ते। बाकी है ना, उसकी बातां तो मन्ने लागा था बेबे, बहुते छोला है, तने टेम कुकर काट्या उस धोरे इतना। और तने देख्या कोनी, तेरा भाई आगे भी कितनी अकड़ दिखाओ था। वो तो भाभी, मैं कहंदी कोनी ना, उसकी माँ भी घाट ना है, उसका आगे दो की चार लगवा के जदे पिटवा दे है मन्ने। फिर गलती तेरी है, तू पिटी, आगा हाथ लेवर दोनों ने। क्या का हाथ लियो भाभी, मैं इस चक्कर में चुप रह गई, अब घर उजड़ जाएगा मेरा। हाँ, घर उजड़न के चक्कर में तू पिसी जा, रोई जा, रो रो के काट दे अपनी जिंदगी। हाँ, ठीक कैसे है, जवाब देने सीख। तो सीखण लाग रही, थम सिखाण लाग रहे हो, तो मैं सारी चीज सीख जांगी और सारयां ने कुंड में ला दूंगी। हाँ। आए, तिस लाग गई पाणी, सही कोनी बोतल। ए राखी, ए पाणी लाइए बेटी एक गिलास। ले माँ। के हो गया? न्यू क्यूकर मुंह उतर रहा बेटी तेरा? कुछ ना माँ, बेरा कोनी के हो रहा है, चक्कर से आए जा है, अजीब अजीब सा जी रह जा है, घबराहट सी हो रही है। अच्छा। ना तो कुछ खाणे का जी करता। उल्टी अल्टी गेरण ना भी जी करे से? हाँ। अच्छा, तेरे दिन तो नहीं चढ़ रहे से बेटी? बेरा कोनी माँ, चेक तो ना करा है वे, मैं भी सोचूं थी। आए बेटी, चेक कर ले ना, या तो बहुत खुशी की बात से। हैं? चेक करके ना बता मन्ने। अच्छा के? हाँ, तो पाणी की भी तिस मिट गई मेरी तो, चेता चढ़ गई मेरा तो। ठीक से ले, पोता हो जाएगा मेरा, अर भगवान ने या चोखी सुण ली बेबे। हैं? मधु का भी घर बस गया, बढ़िया हो गया, सुथरी ढाल अपना बसा राख्या से, उसने भी राजी बाजी रह से। और भगवान ने या भी मेरे ती तो बहुत बड़ी खुशखबरी दी से बेबे, दिन ए चढ़ रहे से तन्ने। और वा किट ल्या कर ना, और चेक कर ले बेटी तू। ठीक है माँ। तू से ना, इब तेरा किम्मे भी चीज खाणा ना जी करा ना, वा मन्ने बता दिए, मैं तन्ने ल्या कर ने दूंगी। अच्छा कि न्यू मन में विचार ना करिए, अक भई मेरा इस चीज ना जी करा, अर कदे माँ नहीं ल्यावा। अच्छा कि तड़के अक्षय गेली जाकर न तू डॉक्टर का और दिखा आ बेटी। ठीक है माँ। हाँ, और अपना ध्यान रख्या कर इब, और काम कुम करण की टाल कर दिए, मैं आपे कर लूंगी। अच्छा कि माँ, आराम कर। इब्बे तक बेरा थोड़ी ना है, है अक ना है, पर मैं ध्यान रखूंगी। और रही बात काम की, तो इब्बे के दिक्कत है काम करण में? मन्ने बेरा से, ये 50 साल की होगी, ये बाल धोले न्यू ए कोनी हो रे मेरे। अच्छा के, मैं लक्षण पिछाणू सूं, और जरूर मेरा पोता होगा, तू देखिए। ठीक है माँ। पाणी तो पी ले माँ। पाणी पियो लिया बेबे। जा तू आराम कर ले, अच्छा की? ठीक है। आराम कर ले बेटी। चोखी सुण ली भगवान ने। भगवान, तड़के दिखा का ना आवा ना, तो न्यू कह दी, हाँ, टब्बर होगा। मैं तो फूली नहीं समांदी भी, मेरे तो इतनी खुशी हो रही आज, अब बस पूछो ही ना। अरे लिया हुई रोटी। रोटी पाछे खाइयो, पहला मेरी बात सुनो। इब क्या हो गया? मेरे घर तै फोन आया है। हाँ। माँ नू बतावे थी, भाभी के पेट में बालक से। और बालक शर्मा है रे, पेट में आ रहा बालक तो। हाँ, तो मैं तो बताऊँ, खुशी की बात से। तो मेरा जी करा था, मैं एक बार जा आऊँ। बहुत राजी हो रही है ना। तो बुआ बनूंगी, राजी भी ना होंगी। सही बात है। मैं भी इतने दिन तै बाट देखण ला रहा हूँ। मैं कद अपना मुंह तै कह दे भाई, हाँ ठीक से, आपां भी कर लेंगे बालक। इब के तगाजा है, थोड़ा टाइम और चाहिए मने। तन्ने तो टाइम चाहिए, और माँ बाट देखे एडी ठा ठा के ना। कई बार बाबू ने जिक्र कर लिया माँ का, ठीक है, मैं तो शर्मांदे कहंदे कोनी, आंदा जांदा सुनो ना तो ये बात पावा, पोता खिलाऊंगी, पोती खिलाऊंगी। हाँ, तो हो जाएंगे पोता पोती। तो भाई मैं बूझूं, घणे दिन हो गए इब तो, आपां ने प्लान करना चाहिए को बालक। हाँ, तो कर लेवांगे, पहला एक बार घर आ जाया हूँ मैं, पहला एक बार बुआ अपनी बात ऊपर से, जो मैं कहना था उस पर ध्यान नहीं कोनी। के कहूँ, हाँ, मैं एक बार घरां जाया हूँ, एक बार घरां जाया। तो सारी ध्यान है मेरे, सारी समझ में आ मेरे ती, के कहना चाहो हो। चलो, तेरी मर्जी है। माँ बुलावे थी, और वो भी कई दिन हो गए। 2-3 दिन खातर तो ना छोड़ा माँ, एक आध दिन खातर जाया जाना तो। तो 2-3 दिन के घणे हुए हैं। अरे घणे हो जाए, मेरी माँ का जी ना लगे तेरे बिना, तन्ने सारा बेरा है। कई दिन हो गए, माँ भी तो बाट देखे, नू तो सोचो। कसूती है वो, भगवान कसम। मैं कहने लगा उस बात पर ध्यान नहीं है, माँ वाली बात पर ध्यान है। तो अरे मैं इब नू कहूँ कि मेरा जी कोन लागे है, माँ का नाम मेरा फिर भी नहीं समझ रही तू। ठीक है, तो 2-3 दिन में आ जाऊंगी। फिर वही बात, मैं कहूँ एक दिन खातर जा सके। यो क्यों होया? ये मैं तेरे घर जाऊँ, मान ले यार, 2-3 दिन रुको, अच्छा लगेगा? ना। बस तो फिर एक दिन खातर जाया बतेरा बस, ज्यादा जिद ना कर। ठीक है तो। ठीक से कह दूंगा मैं माता, ये रोटी ले दे, मैं खा लूँ, भूख लग रही। ले माँ। आलू ले आया बेटा? अब मंगाए थे। हाँ, बढ़िया है, देसी आलू। मैंने कौन था? परंतु बटे वो बैठा रहेगा मरोड़ में, अड़े ना आपां बैठे रवांगे। छोरिया घर उजड़ जा खामखा ना। उन तो बातचीत करके ना, अर भेज भाज दे, माँ ठीक कोन लागे। बेटा, या तो न्यूए कहवै है, आधी बात तो मैं तमने बतांदी कोनी, खींचा ताणी सारे राखैं सैं। माँ, हो जा रै, कोई बड़ी बात कोनी परिवार में छोटी मोटी बात, लेकिन मेन बात के है, अगर मैं कहूँगा ना सृष्टि नै, तो उसनै लगैगा भाई नै सुहांदी कोनी आड़ै। तैं कहेगी तो महसूस कोनी करै। ठीक सै बेटा, तेरी बात तो स्याणी है। फिर वो बुला लियो बेबे नै कित। बुला लेंगे, मेरा के क्यों बात करै माँ, जब तो मन्नै तन्नै कही तू बात करिए। अच्छा, ठीक सै तो। यार, वो कहो है ना जाके, इसनै कही होगी माँ तै। कह देंगे, बुला ल्यांगे बटेऊ नै फोन करके। हाँ, बटेऊ नै बुला ले, एक बार सृष्टि तै बात कर ले, हाँ, फिर बात करके ना अपना भेज भाज दे तो बढ़िया रहेगा। ठीक सै बेटा, तेरा बाबू आ जाए है, ताश खेलण। आएगा बाबू? हाँ बेटा, आएगा तेरा बाबू, आना रे। आ जाए बाबू तो तू बात कर ले। के चर्चा कर रहे हो? चर्चा के थी, न्यू कह बेबे नै भेज दिया, कई दिन हो गए, ठीक कोनी इतने दिन। ये तो मैं कहण नै आया था। कहण नै के होया था अपना, फिर कही कोनी? कही कोनी के, तो चर्चा करै तो थी बार बार। ठीक सै, फोन तो आपां नै करणा पड़ेगा, क्यों घणा धमका दिया उस दिन यो। वाह, घणो रूस के जा रहा है बटेऊ। हाँ। ठीक, उसने उस दिन पाछा फोन ना करया, अगले दिन जा पाछा। चलो फिर बात कर लूँगा मैं फिर। हाँ, बात कर लो आप, माँ कर ली फोन, नहीं आप कर लो बटेऊ तो। मैं कर लूँगा बात। आप कर ल्यो, आप तो माँ तो कहूँ था, पर सृष्टि नै समझा देगी, वो आपे कर ले फोन तो और बढ़िया है। वो भी समझानी जरूरी है भाई। हाँ, तो माँ कर लेगी उसतै बात एक बार। कर ली बात फिर। छोरी तै तो मैं कर ल्यूँ, बटेऊ धोरै तो आपने करणा पड़ेगा फोन, आप तै थोड़ा दबा है वो। हाँ, तो कर लूँगा, कह दिए रे। हाँ, न्यू कह बेटा कोई ना, वो छो छो में किमें बोल लिया। समझा दूँगा, समझा दूँगा। ठीक सै तो। जा बस, टेलीफोन है ना बटेऊ का, ये मैं करूँ हूँ। हेलो। हेलो। हाँ, ठीक सो बेटा? हाँ, ठीक सां। तेरी माँ, तेरा पिताजी सब ठीक सैं ना घर ना? हम तो सारे ठीक सां। फोन बताओ क्यों करया है? फोन तो बेटा नू करया, ले जाओ सृष्टि नै। के बात? भारी होगी के इतने दिन में? भारी तो कोनी हो बेटा, बेटी के बाप का घर ना रुकी किसे का। तो उस दिन तो इसी ढाल धक्के मारे थे, अक उन्हें सारी उम्र डाट लोगे? कोई बात नहीं, ले छो छो में हो जाया करै, इतनी कोई लंबी चौड़ी बात भी कोनी थी। तो छो मेरे भीतर भी होगा, अक मेरे इज्जत कोन्या? या बात उस दिन सोचनी थी जिस दिन मेरे धक्के मारे थे। नहीं, कोई ना, मैं गलती मानूं बेटा इस बात की। मान रखी है गलती। जब तेरी छोरी और तेरा छोरा मेरे पायां पड़ के माफी मांगेंगे ना, जब लेके जाऊंगा। फिर बड़ा बाप के हो जाओगे। तो मैं बड़े बाप के हो गए थे के मेरे धक्के मार के? उस टाइम कोन सोची थी? कोई बात कोनी बेटा, गर्मा गर्मी में हो जाया करै इस तरह की बात। हाँ तो बस, तो ये म्हारे में हो री हवा गर्मा गर्मी। जब तुमने भेजनी है तो मेरे पायां पड़ के माफी मांग लेंगे, ठीक सै, अर ना तो राखो अपनी नै। ना तो फिर तेरे में अर उन में फिर फर्क के रह गया? हाँ तो बस, तो मन्ने फर्क करणा है कोनी, अपनी बेइज्जती का बदला तो लूंगा। देखो बेटा, म्हारा तो समझाण का फर्ज है। हाँ तो या बात उनने भी समझाओ, थारा थारा इज्जत कोन्या, इज्जत मेरे भी सै। इज्जत तो बेटा दोनों है कि एक सै, समझाए सै, कुलदीप भी समझाया है, सृष्टि भी समझाई है। हाँ तो कोई बात कोनी, मन्ने तो अपना फाइनल फैसला बता दिया, आगे थारी मर्जी। ये फैसले एकदम तो लेण के ना हो। हाँ। मेरी गैल घणी बहस करण की जरूरत ना है, थारा जो जी में आवै ना वो कर ल्यो। ये बहस वाली बात तो किम्मे भी कोनी बेटा। हाँ तो कोनी ले जाऊं मैं, बात खत्म बस। कुलदीप, ओ हाँ कुलदीप, बाबू। पूरा। बेटा, उस बटेऊ तै बात हुई थी। के कहा? वो तो साफ नाट गया। किम कहंदा भी होगा? कहवै के था, बोल्या कुलदीप अर सृष्टि मेरे पायां पड़े अर माफी मांगे। क्यों पड़ांगे पायां में? कोई बात सै के? किम लेखा रख्या उसका? या पायां में पड़ जाओ, क्यों? समझा तो बतेरा है। एक तो आगे तो गलत बोला है, और फिर पायां भी हमें पड़ा। बेटा, नरमाई तो खींचनी पड़ेगी, आपां छोरी आले हाँ। नरमाई करण लाग रे बाबू, आगे तो फोन करण लाग रे, ले जा भाई। बगल नीत कोनी बसाने की धमकी करा। तो इस बात का कोई सोल्यूशन भी लिकड़े ही बे। ये पायां पड़ूगे बाबू, तो भी न्यू चाहो के? मैं पायां पड़न की कोनी कहंदा, कह तो तू बात कर ले एक बार। कर ली बात मन्ने, जब अगले के विचार इसे है तो फिर बात के करूं, किमे जरूरत कोनी। ठीक सै, रह जाएगी म्हारे, नाज का तोड़ा कोनी कोई। न्यू छोरी का घर नहीं उजाड़्या करे कुलदीप। इसी बात करे बाबू। अरे तो बेटा, बात करने में के तो छोटे बाप का हो जाएगा। नहीं, बात करी कोनी के? देख्या उन किस तरह तड़ा तड़ा पड़ा था। अब किमे जरूरत कोनी, और किते ब्याह देंगे, बिजली ना पड़ रही, कोनी घालते। इसा ए छोरा हो गया, इसा ए बटेऊ हो गया, के करां भाई, कौन सा कुआं पड़ा? भाभी। हाँ। थम तो न्यू कहो थे, वो तन्ने लेण आवैगा, अर परवीन तो न्यू बोल्या फोन पे कि तलाक के पेपर तैयार कर लिए और साइन कर दिए, ना तू माफी मांगदी और ना तेरा भाई मांगदा। फिर हम माफी क्यां तै मांगांगे? अर तू भी माफी क्यों मांगेगी? इतना माड़ा मन ना करे, कित्ते तलाक ना दे, अर दे भी गा नै तो दे देवांगे और बढ़िया जगह ब्याह देंगे। भाभी, किसी बात करण लाग रहे हो थम? दूसरा ब्याह इतनी आसानी तै ना करवाया जांदा। क्यों कोनी होंदा? के दिक्कत आओगी बता? के बालक चिलक हो रहे तेरे? अक और किमे बात सै? बालक चिलक भाभी बेशक ना रे, लेकिन मन मिलण की बात हो सारी। 2 दिन की बात सै, साथ में रहेगी तो मन भी मिल जाएंगे। भाभी, मन्नै और कित्ते ना जाणा, मैं घर क्यां तै बात कर लूंगी। तू पागल हो रही, के बात कर लेगी? के बात करेगी? अर मन्नै बेहूदी क्यां तै करण लाग रही सै इब? जब कहण लाग रही मैं, कित्ते तलाक कोनी देवो, अर दे भी ग्या तो और कित्ते ब्याह देंगे। भाभी, न्यू थोड़ा ना होया करे, थम एक बात। तू छोटी है सृष्टि, तन्नै इतना ज्ञान कोनी, तेरे तै बड्डे बैठे हैं, वे अपणा आप फैसला ले लेंगे तेरे खातर के करणा अर के नहीं। भाभी, थम तो फैसला कर लोगे, अर मैं के चाहूँ हूँ, मेरे मन का के? तेरे मन का किमे ना है, हम बैठे हैं बेबे, सीधी बात सै, हम जो करांगे ना वो ही करणा पड़ेगा। चाल इब, अर फोन ना खुड़का दिए कड़े वो कर दे। ठीक सै भाभी। कुलदीप, उस सृष्टि नै बता दे, अर दूसरी जगह ही ब्यावांगे उन्नै। बताणी पड़ेगी बाबू, न्यू के बात बणै। सृष्टि! हाँ भाई। और रिश्तेदार तो ना मानता बेबे। ठीक है। फोन पर बात तो मेरी भी हुई थी, तलाक की कहा है? हाँ, तो वाहे कहवां है ना, इनको तलाक दूंगा मैं तो। कोई ना, तो के करां माई बे? के बात थी बेटा, अर कड़ै पहुंच गई तलाक ताईं? तो ये तो अपने ठीक सै दूसरी जगह ब्याह देंगे बेबे ना मैं। किसी बात करण लग रहे थम? कोई और रास्ता कोनी के? और रास्ता के होता, अगला मानता कोनी, अगला न्यू कह मैं तो माफी मंगवाऊं, मेरे पायां में पड़ै तेरा भाई, तू भी जब मानना बता। मैं माफी मांग लूंगी, अगर माफी मांगण तै सब कुछ सही होवे है तो। ते माफी तो उसे दिन मांग ले यार तू, या बात होंदी कोनी इतनी। भाई, वो इतना कौन बोलदा? अगर मैं उस दिन गाली का उसके ऊपर गलत इल्जाम ना लगाती तो। गाली का इल्जाम? मतलब? हाँ भाई, भाभी मेरे तै न्यू बोली कि दब के नहीं रहना चाहिए, तो मैंने सोची अक इसकै थोड़ी अकल लगा दूँ। फिर झूठा इल्जाम लगाया तन्नै उस पर? हाँ भाई। हाँ भाई, शर्म भी कोनी आंदी रे? हाँ भाई, राजी हो गया, बताओ है। भाई, मन्नै न्यू ना बेरा था कि सब किमे इतना खराब हो जाएगा। अरे तो और क्या होगा? अरे हमने भी के के कह दी उसतै भला माणस तै, तो गलती तेरी। भाई, गलती अकेली मेरी कोनी। तो किसकी है? इन सब चीजां खातर भाभी ने मेरे तै कही थी, अक सृष्टि, तू उनकै अकल लगाण खातर यो सब काम कर ले, सब किमे सही हो जाएगा। फिर हो गया सही? रोटी कोनी खांदी के तू? दिमाग कोनी तेरे में? मधु, तू पहले भी रो सकती या बात मेरे आगै। मैंने पहले भी कही थी भाई कि सब किमे सच बता दूं, पर भाभी ने मना कर दिया। अगना। थोड़ी देर और रुक जा। अगना। हाँ। के कहा यार? के कहा? मधु कह दी मेरे तै तो। अगर न्यू कह दे, झूठा नाम ला दे, गाली गुली करियो। हाँ, तो के गलत कही है? कर्मा लौट कै आण लाग रहा है, आण दो। अब तो यो कौन सा कर्मा हो गया? तेरा के बुरा कर दिया मैंने? अच्छा के करे है? सोच के देख एक बार, उन बातां नै दिन कम होंदे जा हैं, पर मेरे भीतर में जो दर्द है, वो आज तक कम ना होया है। अच्छा रे, गलत कर दिया तेरे तै ब्याह करके ना। अरे तेरी चाची ने भड़काया, हमने गलती का एहसास होया, तेरे ब्याह के लिए आए, फिर यो बदला काढ्या तन्नै। गलती का एहसास होया जब लेके आया होगा, नहीं तो पहला के करया तन्नै? फेर के बीच में तू मन्नै छोड़ के आ गया, के गलती थी मेरी? तो उसमें मेरी गलती थी के? तो मेरी के गलती थी? एक बार मेरे तै पूछ के तो देख, हर बात के है मधु। अरे सीधे फैसला सुना दिया। तेरी गलती ना थी तो ब्याह लिया ना, मन्नै बेरा पाटा गलती ना थी जब लेके आया होगा। गलती का बेरा पटे पीछे तो तन्नै के करया मेरी गेल? तो फिर यो के करया तन्नै? यो कौन सा बदला काढ्या? सही बदला काढ्या है, ये बेइज्जती हो। बदला काढना था, मेरे तै काढ दी, मेरी भाण तै नहीं। मेरे माँ बाप के संस्कार है मेरे भीतर, उन न्यू कह राखी मेरे तै, पति परमेश्वर होया करे, तो इन हाथां ने कंट्रोल में राखिए, नहीं मेरा भी हाथ उठ जाएगा। जब यो संस्कार तेरा माँ बाप ने दिया है ना, तो यो संस्कार भी उनने दिया होगा। आगे जाके ना फिर किसी का घर बर्बाद कर दो। घर तो बहुत पहला बर्बाद हो लिया था। सोच के देख एक बार, जब मेरे माँ बाप की बेइज्जती हुई थी, उनने जो ताने सहन करे थे, उन्हें उल्टे ले देगा तू? ये किस तरह कहण ला रही बाबू? सही कहण लाग रही हूँ मैं। दे रहे हो ना भाई, के थोड़ी शर्म है कि नहीं तेरै? क्या की शर्म करूँ? अरे आग लगाण वाले तेरे घर के। इब कोई बहका होगा, झूठा बोला, म्हारी गलती के उसमें भी? तो तेरे में बुद्धि ना थी। अरे बुद्धि थी तो छानबीन ना कर सका था तू बातां की। तेरा भाई घर ना आया, होगी छानबीन, फैसला हो गया, तन्नै ब्याह ले, फिर भी तेरे मन में इतना पाप। तो जिसा करया करे ना, उसका गैल उसा होया करे। तो थारे गैल वो होण लाग रहा है। मेरे परिवार की बेइज्जती थमने करी थी, आज थारी बेइज्जती होगी थारे घर कुणबे में। तो जहर दे दे, इसतै बढ़िया तो मन्ने। मैं क्यों दे दूंगी जहर? तेरा बदला पूरा हो जांदा। ऊपरला आप दे देगा। बेटी, ये किमे बात ना होंदी। अगर तन्ने कोई न्यू कहवै ना मेरे छोरे के बारे में, अक यो पहले ब्याह करवा रहा है, तो तू के करे बताइए उस टाइम? करे थी के, छोड़ के भाज जां अर दोबारा ब्याह भी ना करां। हाँ तो भूलै ना इस बात ने, दूजबर है तू, बस फर्क इतना ही है, वा औरत, मैं ही हूँ। तू तो किमे भी कोनी, ठीक, तू नाश कर दिया सब क्यां का। तेरा दिमाग कड़ै था पहले? भाई। मर रही थी के? मुंह फूक सके थी दोबारा? आज रोवै है, भाभी भड़कावै थी। तो भाई, मैं सोची कि मेरी भलाई खातर कहती होगी। इसमें तेरी भलाई है? अरे इतनी तो पढ़ी लिखी है, इतना भी ज्ञान कोनी, इसका क्या बिगड़ गया? के मुंह लेके जाऊं बेटे उधर है? तो बिचारे की कही ना बात नै, 70 सुणा दी उसतै। तड़के उस दिन लाई थी कहण, गाल बकै सै, फलाणा करै सै, धकड़ा करै सै। इब रो के दिखा भाई इब। चुपचाप बैग ठा ले, चल। अर हाथ पांव जोड़ के ना पायां पड़ जाइए, मैं माफी मांग लूंगा। तेरा बस जा तो, जा बैग ठा ले, ये मेरा मुंह के देखै है, जा जल्दी पैक करिए बैग। तू घणी स्याणी बणै है ना, तेरा भी हिसाब करूंगा, छोड़ के आऊंगा तेरे घर में। मैं अपना आप चली जाऊंगी, तन्ने छोड़ के आने की कोई जरूरत ना है। मन्ने बदला लेना था, वो मेरा गया पूरा हो। वाह बेटा, किस तै बदला ले लिया? खुद तै। जिस घर में ब्याही आ जाए ना, वो परिवार अपना हो जाए है। और वा बेइज्जती दोनों की हो सै। उस परिवार से लगाव रखना चाहिए बेटा। मानू हूँ, मैं इस परिवार का हिस्सा हूँ और बेइज्जती इसमें गैल मेरी भी होगी, पर मैं के करती? मेरे सर पर तो बाप भी ना था, एकली माँ माँ थी। उसने कितने ताने सहन करे बेचारी ने। मैं कोनी भूल पाई उन चीजां ने, या तो मन्ने यो रास्ता अपनाया। मधु, मानना हमारे पर गलती हुई, तेरा तरीका सही कोनी था। ठीक, उस गलती का हमने बेरा पाट्या, पश्चाताप कर लिया। अर मधु, फिर भी तेरे मन में जहर है ना, तो हाथ जोड़ के माफी मांगू, माफ कर दे। मन्ने नहीं बेरा, मन्ने सही करया के गलत करया है। मैं बस थमने वो ही दर्द देना चाहूँ थी जो हमने महसूस करया है। और मन्ने नहीं सोची थी कदे भी मेरी सच्चाई कदे थारे स्यामी आ जाएगी। एहसास तो करा दिया बेटी म्हारे ताहीं, इब इस घर नै आबाद करिए बेबे। हाथ ना जोड़ो बाबू। अगर सृष्टि की जिंदगी में मेरी वजह तै परेशानी आई है, तो मैं आपकी गैल चालूंगी। उनतै सारी सच्चाई बताऊंगी कि इसमें सृष्टि की कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है। अगर मन्ने उनके पाँव भी पकड़ने पड़ गए, तो भी पकड़ लूंगी मैं। ठीक है बाबू। ठीक है। छोड़ मैं एक बार। जल्दी ले जाइए।